सभे मगहिया भाई बहिन के भोलेटन काका के राम राम। आथिर मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मध्य प्रदेश में 17 दिन के सियासी ड्रामा खत्म हो गए। मुख्यमंत्री कमलनाथ कल राज्यपाल लालजी टंडन के सौंपलन अपन इस्तीफा। कांग्रेस के वरिष्ठ नेता दिग्विजय सिंह भी मानलन बहुमत के आंकड़ा उनकरा पास न है। इधर भारतीय जनता पार्टी कहलक मध्य प्रदेश में ओकरा भेटा रहलक है निर्दलीय बसपा आओ सपा के समर्थन। फिर से बना सकत हन शिवराज सिंह चौहान मध्य प्रदेश में भारतीय जनता पार्टी के सरकार। गायिका कनिका कपूर कोरोना पॉजिटिव जांच में पावल गलन है। लंदन से लखनऊ तक कितने लोग कनिका के संपर्क में रहलन। राष्ट्रपति रामनाथ कोविंद भी करवा सका हथन कोरोना टेस्ट। उन्हें राजस्थान के पूर्व मुख्यमंत्री वसुंधरा राजे, उनकर बेटा दुष्यंत, उत्तर प्रदेश के स्वास्थ्य मंत्री जय प्रताप सिंह सहित कितने बड़कन नेता जौन कनिका कपूर के संपर्क में रहलन खुद के आइसोलेट कर लेलन। उत्तर प्रदेश सरकार गायिका कनिका कपूर के खिलाफ कर सके है एफआईआर। कल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के कहला पर समूले देश में सवेरे 7 बजे से रात के 9 बजे तक जनता कर्फ्यू लागू रहा। 3700 ट्रेन कल रद्द कर देवल गए है। बिहार में आरजेडी कहलक है जनता कर्फ्यू के विरोध। देश में कल माने शुक्रवार के कोरोना से सबला बेसी मरीज अस्पताल में भर्ती होला। कुल 50 गो मामला आयल। देश में अबले 223 लोग संक्रमित हत। अबले 4 आदमी के मौत भी हो चुकल है। महाराष्ट्र के 4 शहर मुंबई, पुणे, नागपुर, पिपरी चिंचवाड़ 31 मार्च तक लॉकडाउन कर देवल गया। कोरोना के चलते यूपीएससी सिविल सेवा परीक्षा 2019 के साक्षात्कार स्थगित कर देवल गए। कितने मंदिर के दरवाजा बंद कर देवल गए। पटना गांधी मैदान भी आम आदमी के जाए पर रोक लगा देवल गए है। कोरोना से दुनिया में सबला बेसी मौत इटली में अब हो गया है। कॉन्स फिल्म फेस्टिवल रद्द कर दिल गए है। निर्भया के चारों दोषी अभियुक्त के फांसी पर लटकावे के एवज में पवन जल्लाद के भेटाए 60,000 रुपया। पवन जल्लाद दिल्ली से अपन घर मेरठ लौट गया है। बिहार में बिजली के दर में 10 पैसा के कटौती कैल गेल है। साथे साथे अब मीटर चार्ज भी न लगत। उन्हें उड़ीसा के पुरी मंदिर के भी दरवाजा आम आदमी लेल बंद कर देवल गेल है। उड़ीसा के मुख्यमंत्री नवीन पटनायक सरकार से गुहार लगौलन है कि जनसंख्या के तारीख आगे बढ़ावल जाए। मध्य प्रदेश के जबलपुर में मास्क लगा के सौंदर्य प्रतियोगिता में प्रतिभागी सभे हिस्सा लेलन। चीन में कोरोना के हालत एकदम से काबू में हो गया है, बाकी इटली और ईरान के स्थिति एकदम से गंभीर बनल है। कोरोना के चलते टावर ऑफ लंदन के बंद कर देवल गए। 1000 बच्छर में पहिल बेर टावर ऑफ लंदन के बंद कैल गेल है। फ्रांस के लॉकडाउन करला से खाए पिए के चीज में कमी हो गया, जकरा लेके वहां अफरा तफरी भी मच गया। जी 7 के बैठक में सदस्य सभे आमने सामने टेबुल पर बैठ के बातचीत न करके वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए अपने में बातचीत करता। श्रीलंका में लगावल गेल है कर्फ्यू, साथे साथे संसदीय चुनाव के तारीख भी आगे बढ़ा देवल गेल है। थाईलैंड के 4 गो अस्पताल में रोबोट रोगी सभे के देखरेख करत और रोगी के जानकारी डॉक्टर भी पहुंचावत। वारसलीगंज गडेरिया बिघा गांव भीर सकरी नदी में हजारों मरल मुर्गी फेंक देवल गए, जेकरा से संक्रमण के खतरा बढ़ गया है। कोरोना के चलते बोध गया में पसरल है सन्नाटा, कोई विदेशी बोध गया ना आ रहा है। 80 फीट के बुद्ध भगवान के दरवाजा भी 14 दिन लेल बंद कर देवल गए है। पावापुरी के जैन मंदिर अब सवेरे सांझ खाली 1 घंटा ला खुला। यही 1 घंटा में लोग पावापुरी मंदिर के दर्शन भी करता, साथे साथे सांझ और सवेरे पूजा पाठ भी होए। अब कुछ खेल के समाचार। भारत के महान फुटबॉलर पीके बनर्जी के 83 बच्छर में मौत हो गई। आईओसी प्रमुख कहलन टोक्यो ओलंपिक स्थगित करना जल्दीबाजी होए, काहे कि टोक्यो ओलंपिक में अभी 4 महीना के देरी है। मास्को में जारी है शतरंज प्रतियोगिता। फार्मूला 1 रेस के भी कोरोना के चलते स्थगित कर देवल गए है। और जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदली घुड़मुड़ा रहा है। देश के कैकन क्षेत्र में पानी भी बरसल है। मौसम विभाग के सूचना है कि यहाँ भी पानी बरस सका है। और चली चली अपने सभी से निहोरा है कि कल प्रधानमंत्री के आह्वान पर जनता कर्फ्यू के हिस्सेदार अपने सभी बनते। ई कोरोना से बचाव ले रिहर्सल करल जा रहा है। और एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।